السلام علیکم، آپ دیکھ رہے ہیں پاک سین 24 نیوز۔ میں ہوں آپ کی ہوسٹ شمائلہ خان۔ کراچی سے رپورٹ کر رہے ہیں عرفان شیخ۔ جی اے کھوسہ اتحاد آل پاکستان چیئرمین میر منظور احمد خان کھوسہ کی کراچی آمد۔ نائب صدر ڈاکٹر نیاز حسین کھوسہ نے مہمانوں کا گرمجوشی سے استقبال کیا اور سندھ کی ثقافت اجرک کا تحفہ پیش کیا۔ جی اے کھوسہ اتحاد کے وفد میں مرکزی صدر نور محمد خان کھوسہ، وائس چیئرمین آر جی قاسم کھوسہ، ڈپٹی جنرل سیکریٹری حافظ اللہ کھوسہ اور دیگر ممبران شامل تھے۔ جی اے کھوسہ اتحاد کے چیئرمین نے مشترکہ پریس کانفرنس کرتے ہوئے کیا کہا، آئیے سنتے ہیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ میں ڈاکٹر نیاز حسین کھوسہ، جی اے کھوسہ اتحاد پاکستان مرکزی نائب صدر۔ سب سے پہلے میں ویلکم کہتا ہوں ہمارے مرکزی چیئرمین نوابزادہ میر منظور احمد خان جو لاڑکانہ سے کراچی آئے ہیں، ہمارے اتحاد کے، ہمارے قوم کے جو مسئلے مسائل تھے ان کے لیے۔ اور ہمارا مقصد بھی یہ ہے کہ ہم نے جو یہ اتحاد بنایا ہے، جی اے کھوسہ پاکستان اتحاد جو ہے ہمارا، اسی میں ہمارے جو کھوسہ قبیلہ ہے ان کو ہم ایک ملک چاہتے ہیں، اور ان میں جو قبائلی تکرار ہیں، دشمنیاں وغیرہ ہیں، ان کو ختم کر ایک ساتھ بھائی بن کے رہنا چاہتے ہیں۔ تو میں ویلکم کہتا ہوں سائیں کو، خاص اسی مسئلے کے لیے لاڑکانہ سے تشریف لے کر یہاں آئے ہیں۔ اور میں پاک سندھ 24 نیوز کا اور سائیں سے میں گزارش کروں کہ ہمارے قوم کے لیے کچھ۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ اسانجو جو جی اے کھوسہ اتحاد پاکستان جو اتحاد ہے وہ اسانی پنجی کمیونٹی کھوسہ برادری جو ہے، جے میں اساں اتے لاڑکانے کا کراچی آیا ہوں ڈاکٹر صاحب جی خاص دعوت تے سائیں اساں کے اتے پنجی کمیونٹی جے معتبر شخصیتن سان جے آئین کمیونٹی جا معتبر آئین اساں کھوسہ ان سے ملاقات کرائی ہے، ان کے اساں یا ہدایت بھی کیا، تاکید بھی کیا تو پنجا جے برادری جا مسئلہ مسائل تھو وہ بھی حل کयो ऐं असां तव्हां सां गॾिजी हल कंदासीं। पंहिंजे नियाणियुनि खे ऐं पंहिंजी पुट जी औलाद खे तालीम बि ॾियो ऐं पंहिंजे कारोबार ॾे रुझान ॾियो ऐं पंहिंजा जेके बि मसइला मसाइल बिरादरी जा उहे बि हल कयो। ऐं असां जो इतिहाद जेको आहे जी ए खोसह इतिहाद पाकिस्तान उहो पंहिंजी कम्यूनिटी जी हर सपोर्ट कंदो आहे, हर ज़िले में, हर सूबे में ऐं पूरे पाकिस्तान में, जंहिंमें असां हिननि जी हेल्थ हॉस्पिटल जे हवाले सां बि मदद कंदा आहियूं। उन खां पोइ जेके असांजा कम्यूनिटी जा ग़रीब ॿारड़ा आहिनि उन्हनि जी असां एजुकेशन जी बि सपोर्ट कंदा आहियूं, तालीम ॾियण जे लाइ। ऐं जेके ग़रीब आहिनि, जिन खे घर न आहिनि या जिन खे कंहिं शइ बेरोज़गारी जी ज़रूरत आहे, उन्हनि जी असां माली सपोर्ट बि कंदा आहियूं त जीअं उन्हनि जी जे घर जो हिकिड़ो चूल्हो बि ॿरे ऐं पंहिंजे बचड़नि खे पंहिंजी रोज़ी बि ॾियनि। उन में बि असां पंहिंजी कम्यूनिटी में इतिहाद में हिकिड़ो प्रोग्राम रखियो आहे जंहिंजे करे असां उनजी सपोर्ट बि कंदा आहियूं। ऐं मां इहा हिदायत थो कयां पंहिंजे खोसा क़ौम जी खे त पंहिंजे जेके बि मसइला मसाइल बिरादरी जा आहिनि, जहिड़ा फ़साद उहे बि ख़तमु कयो ऐं यकमुश्ती तरक़ी जे रास्ते ते हलण जी कोशिशि कयो। ऐं हीअ जी ए खोसा इतिहाद पाकिस्तान असांजो चीफ सरदार सखी अब्दुर्रज़ाक खान खोसो साहब, सरदार राजा अब्दुर्रहीम खान खोसो साहब, सरदार कादिर बख्श खान खोसो साहब जी निगरानी में हले पियो ऐं उहे असां ते हर वक़्तु पंहिंजो शर्फ़ जो हथु रखियलु आहे ऐं पंहिंजी कम्यूनिटी जिथे बि मसइलो थींदो आहे उहे पहुचंदा आहिनि ऐं उन जा मसइला मसाइल उहे बि असां सां गॾिजी हल कंदा आहिनि। इन खां अलावा आउं निहायती शुक्रगुज़ार आहियां ऐं शुक्र थो अदा कयां डॉक्टर नियाज़ हुसैन खोसह साहब जो, जेको असां जी ए खोसह इतिहाद पाकिस्तान जो मरकज़ी नायब सदर आहे। ऐं उन खां अलावा असांजो जी ए खोसह इतिहाद पाकिस्तान जो डिप्टी सेक्रेटरी हफ़ीज़ुल्लाह खान खोसो साहब ऐं उन खां अलावा मीर रिज़वान खान खोसो साहब जेको कराची में जी ए खोसह इतिहाद जो उहिदेदार आहे, सईद अहमद खान साहब, उन खां पोइ मसूद खान साहब, इन सभिनी जो मां शुक्रिया अदा कयां थो। पाकिस्तान ज़िंदाबाद, पाक आर्मी ज़िंदाबाद, खोसा क़ौम ज़िंदाबाद।